दँय्‌दसं गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु हनीगु नागपञ्चमी पर्व मंगलबार परम्पराकथं छेँया मू लुखाय् नागया किपा तिकाः पुजा अर्चना याना हंगु दु। छेँया लुखाय् नागया किपा तिकाः पुजा यायेबलय् मलः, मिलिसे, ताहा, बिछि थज्याःगु विषालु जीवपाखें ग्याये म्वालीगु शास्त्रीय मान्यता दु। गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु अनन्त, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट व शंख यानाः च्याम्ह नागया पुजा यानाः सितु, सादुरु, आखय् तयाः पुज्याइगु परम्परा दु। वराह पुराणय् न्ह्यथनातःकथं थुकुन्हु हे नागराजलिसें ब्रह्माया संवाद जूगुलिं गुंलाथ्व पञ्चमी नागपुजाया निंतिं नं नांजाःगु खः।